तोरा बाजे लगलोगे। अगे माला बाघी ढरिया के गीतिया घरवा में जानू तोरा बाजे लगलोगे। अगे बाजा बाके सुनी के या बाजा बाला भरवा दतिया लगी गेलोगे। अगे बाजा बाके सुनी के या बाजा बाला भरवा दतिया लगी गेलोगे। मिक्स बाय विकास बिहारी। बन करे गे डीजे बाजा बतिया यरवा होलो भी होश। बन करे गे डीजे बाजा बतिया यरवा होलो भी होश। से कपूरा सकल गौरे पर ले जा रहलोगे पटना होबो नहीं होश। से कपूरा सकल गौरे पर ले जा रहलोगे पटना होबो नहीं होश। बाजा बाके सुनी के या बाजा बाला भरवा दतिया लगी गेलोगे। अगे बाजा बाके सुनी के या बाजा बाला भरवा दतिया लगी गेलोगे। जहरा म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा धनौरा। जो सुतिहे सैयक सोफा अब तोर माँ जनुआ मारी जे बेड सोलोगे। जो सुतिहे सैयक सोफा अब तोर माँ जनुआ मारी जे बेड सोलोगे। मरबऊ की बचाओगे डॉक्टर बातल को हटया टिक होलोगे। बच्चे के नहीं हो आशा डॉक्टर बातल को हटया टिक होलोगे। अगे बाजा बाके सुनी के या बाजा बाबी कसवाक दतिया लगी गेलोगे। अगे बाजा बाके सुनी के या बाजा बाला भरवा दतिया